खाएंगे। क्या खाएंगे बेटा? भात खाएंगे, आज भात, भात ही। आँख के पास नहीं रहते, अम्मा के पास जाओ। जाओ भजिया लेके आओ, भजिया साग रांधेंगे। हाँ, भजिया ले। दही थोकन दही मही रहितिस त अउ मजा आ जातिस। हाँ, हाँ। लेकिन का करबे, मौसम ह ठीक नहीं है। मम्मी, मम्मी, का कर रही हो? खाना बना रहा हूँ। हाँ, हाँ। भजिया बनाया। हाँ, ले, हो भजिया गया? बना रहे हैं। हैं? भजिया पकाई हो? हाँ बेटा, भजिया बना रहे हैं। खाएगा चिंटू? ये देख ले, एकर परेशान करई ला। अब मैं खाना मत बनाओ रे। हैं? चिंटू की वीडियो लाते, सनी ऐनक नो है। ऐनक नो है, हाँ। ये ऐनक नहीं है बेटा, ऐनक दूसरा रहता है रे, छोटा बच्चा। ये चिंटू का है, ये मम्मी का है, ये डैड का है, ये अम्मा का है, ये बाबू का है, ये मामा का है, ये मामी का है और ये हमारे सब सब्सक्राइबर के लिए। ए दे। आवा संगवारी हो, भजिया साग खाहा। टमाटर में बनात हों भाई, लेकिन खट्टा में नहीं बनात हों। अरे आपको दिया था ना मैं, चलो हो गया, ज्यादा नहीं। तो बाबू ह, गोलू हर तो नहीं खाए, उमन ह अभी नहीं हेवय घर म, अपन काम म गे हे। तो हमन कै झन हन खवैया, मैं, अम्मा अउ जीतू। अउ चिंटू, तू खाबे का? मजाक कर रहे हो क्या मम्मी? तो तीन झन ला हो जही अउ बच भी जही, तो रख दे रही शाम के। अंदर का चिंटू। ये तो रे, कुकम। मम्मी, मम्मी का कर ये दे, आ गए दे। चूल्हा के रोटी, वाह, ऑथेंटिक, ट्रेडिशनल, सॉरी, ट्रेडिशनल। चूल्हे का रोटी, मजा आ गया। खुशबू मस्त आथे चूल्हा के रोटी के। हाँ। तो निकालना तो जी। सब्जी कहाँ है? बैठ ना, गरमे गरम खा ना जी। सब्जी ला अंदर में रख के आए हैं, चल निकाल के ले आए। ये चूल्हा के रोटिया, रोटिया, रोटी। ये भगत, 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 भगत। भागे लगे। का बात है? पहले ऐसने बनावन चूल्हा में रोटी। कतका कल्ला बनाए पड़त रहिस होही ना, गर्मी के दिन में तो हालत खराब हो जात होही थे। अंगरा ला खींच के अम्मा ह मोला कतका मना करत रहिस हे, अब ले गैस में बन जही, बन जही कहिके, लेकिन मैं टाइम पास कर करके बना। फूट गयो जी। चल बुला। हम रोटी बनात हन त हमर कमिया ह खाए ल बइठे हे अउ वीडियो नइ बना सकत हे, हम नइ बनान कहत हे। कहत हे। का साग हे जी? ओही अंदर बनाए हस। मैं बनाए हों तेने चे। अउ कहूँ मैं नइ बनाए हों त। ये कहाँ बरबट्टी आलू कस लगत? बरबट्टी आलू कस लगत हे? चिंटू बनात हे खाना ओती। ओ दे, खाना बना रहा हूँ, कहत हे। का पकाए हूँ, कहत हे? एक ठिन भी नहीं जी। कैसे लगत हे चूल्हा के रोटी? मस्त लगत हे। है ना, खुशबू भी बहुत अच्छा आथे एकदम। रोटी के असली स्वाद। क्या बनाए हो? अंगरा म सेकाथे जी, बढ़िया रोटी हे। मस्त सेकाए। भाई के गैस लेना है। हाँ, गैस नहीं लेना है तो का करना है? कोन पार खड़े हो बेटा, एती आओ, चलो। आ जाओ इधर। आ जाओ, यस। वाओ, मजा आथे बनाए में भाई बहुत। फूलन देवी फूल जाओ, फूलन देवी, फूलन देवी फूल जाओ। नहीं फूलत हो फूलन देवी, गुस्सा हो गई का? 12 बजने वाला है। चिंटू का करामात करे हे, चला मैं आप मन ला दिखात हूँ। मैं रोटी बनात रहे तो एती खेलत रहिसे, खिलौना में खेलत हे कहत रहे हन। अउ हाँ, कांच ला फोड़ दिए हे दे बल्ब के, तो अम्मा गड़ गे हे दे, देखो। देही में गड़े हे, देमा, देमा। ये दे, कर गोड़ फीले गोड़। बाहर के उठात। देना। तो देन तो उठा तो जाहूँ। खोदरा मन म भरे भरे हे। दे तो। एला डॉक्टर घर जा कहत हूँ, तो अभी बइठे हे, नहा धो के जाहूँ कहिके। माटी तेल ला लगा ले हे। ये दे, देहू डहर भरे हे, देहू में वो दे। उहाँ, उहाँ ले हे, कोई बल्ब पे पर के छिटक गे हे। ना, ना, वही मेर खड़े रहिस ओहू हा, लेकिन ओला धन तो नहीं गड़े हे। अउ थोड़ी दिखा दो तीवर। कथी? बने अमरौली हे, वो ले इसने करके बाहर दिन दिखी। तो अम्मा ला हॉस्पिटल जा के कहे हन, तो मैं पहली नहा लो कहिके अपन नहाए ल भिड़ गिसे, नइ गे हवय अभी हॉस्पिटल। तो डिटॉल म साफ कर दिए हन, ओखर एला लगे रहिसे तेन ला, खून मन ला। ओखर बाद फिर हमन ह रोटी खात हन। आज जैसे कि पिछला वीडियो म आप मन देखे ह कि हमन ह सुबह के नाश्ता म भजिया खाए रहे हन, ओखर बाद फिर खाना नइ बनाए रहे हन, लेट म बनाबो कहिके। त रोटी बनाए के बाद म जीतू रोटी खाहूँ कहिस, त रोटी बनाए हन, त उही म बच गिसे, त अम्मा कहिथे, "भई गे बचे तेने ल खा लेथन, वैसे भी ज़्यादा तो भूख भी नइ लगत हे।" त ओही ला रोटी ल खा लेथन। अउ अभी जैसे कि एतका टाइम भी हो गे हे, 12:30 होवत हे, त फेर बार-बार दू पइत, तीन पइत खाबे तेन ह नइ पचे, त ऐसे कहिके, तो मैं कहिथंव, "सही कहत हस," कहिके फिर ओही ला खा लियन हमन, खाना नइ बनाए हन। ओखर बाद फिर अम्मा ह जाही डॉक्टर इहाँ। अभी ना 1:45 हो चुके हे और नल ह अभी खुलत हे संगवारी हो। अब मैं कहते पानी भर दे कहिके, तो मैं जात हूँ पानी भरे ला। तब ना ओला कहत हूँ जा डॉक्टर घर कहिके, तो अभी जाहे अम्मा ह डॉक्टर घर। यही हॉस्पिटल हावय तिही, अउ जीतू लेके जाही ओला। तब तक मैं एती पानी वानी भर दा। सब ला जमा जमा भरे लगही जी, सब जतर खतर माढ़े माढ़े हे। भीड़ भांगड़ हो गे, भीड़ भांगड़ करे हे। वो ड्रम में डाले बस। हाँ, दे बड़े बड़े में पहली भरहूँ। मैं बड़े बड़े में पहली भरहूँ, ओकर बाद छोटे छोटे में भरहूँ। धो धो के भरे लगी। यही पहली चले रहिस त का हो जातिस, एक कनिक चालू होइस तहन बंद कर दिन पानी। एक गिरत हे बार बार पाइप ले, वैसने पाइप ला जोड़ ना, हाँ, पाइप ला जोड़ के। पाइप ला जोड़हूँ तो रुक जाही ना। हाँ, पाइप ला जोड़ के, फिर ओ ह मुलायम वाला पाइप हे, ए ह कड़कनाथ हे। तो चला मैं पाइप ला जोड़हूँ। ए, वो तो देख ना, फिर फोर्स कम हो गए दे, लेकिन चलही ए ह, अभी इसमें करत हे। तो ये पाइप ला मैं जोड़ देथंव, ओखर बाद फिर भरहूँ पानी। मोर अम्मा कहत हे मोबाइल ला मढ़ा दे, तब बढ़िया बनही कहिके। तो अगर मैं मोबाइल ला हर समय मढ़ा के काम करूँ, तो मैं वीडियो कब बनाऊँ? तेखर से थोड़ा बहुत वीडियो काम के समय में ही बनाए ल पड़थे। आज घाम करे हे, तो कपड़ा मन ला फिर से दोबारा धूप दिखात हन। ऐसा अब आज धोइस हे अम्मा कपड़ा तेने, अउ कपड़ा धो के सुखोए बर ही में रहिस, त मोर लइका हा कांच ला फोड़ दे रहिस, त गड़ गिस बिचारी ह। अभी जाही डॉक्टर इहाँ, पता नहीं सुई लगही कि नहीं। ओ खीला गड़थे तब तो लगथे, अब कांच म पता नहीं लगही कि नहीं, तब भी से एक बार डॉक्टर ला जानकारी देना जरूरी हे। पूछे म कुछु नहीं बिगड़े हे ना। फिर बाद म मिलबो। अभी अम्मा मन हॉस्पिटल से आ चुके हेवय, सूजी लगिस हे कहिके बतात हे। तो अभी मैं है ना ओला देथव अनार, रखाए रहिस हे, 2-3 दिन से रखाए रहिस हेवय। अउ हमन ह करीबन एक या दू ठा बस अइसने खाए रहे हन। त कभी-कभी अइसे होथे कि हमन सब ला एके संग खा डरथन, मतलब एक दू दिन म राइट हो जाथे, अउ नइ खान त फेर कई दिन ले माढ़े घलक रहिथे, अइसे घलक होथे। त अनार के बीजा ह ना बहुत जल्दी घलक खराब होए लगथे। अउ तीन ठा बचे रहिसे त मैं कहिथंव तीनों ल अब निकाल देथंव, निकालत हंव त, नहीं तो फेर माढ़े रही कहिके। अम्मा भी खा लिही अउ हमू मन भी खा लेबो। तो आज के वीडियो बस इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।